श्री कृष्णाय नमः। श्लोक स्वकितं सर्वोदया सदा पुण्यति तपस्या व्यापुति तस्मै श्री परमात्मने कृष्णाय नमो नमः।
बुद्धा समाजिकतुल्यं जाके शरण हरुर ब्रह्म सागर गरु नित्य खेव मोहनी जगत आधार दैवकी उदय अवतार मेदिनी कहाय हरण भार पापी सब करोनि संहार
সামাজিক লোক হাউ ଯାହାବି କଥା କହିଛୁ ପୁରୀ ପରମେଶ୍ୱର ଶ୍ରୀ ନାରାୟଣ ଓ ମଧ୍ୟ ପ୍ରବେଶ করে জুন পর্ব লীলাযাত্রা পরম কৌতুকে কর তাকে কহবধানে দেখাব নিরন্তরে হরিবোল